दोस्तों, आज हमन आयरन कुकर में चाय बनाने वाला हन। जी हाँ दोस्तों, आज हमन एमा चाय बनाने वाला हन अउ देखने वाला हन कि एमा जो चाय बनथे ओकर स्वाद का नॉर्मल चाय सही रहिथे या फिर ओकर स्वाद कुछ अलग ही प्रकार के आही। तो चला वीडियो ला जल्दी से चालू करथन। तो दोस्तों, हमन के एमे नॉर्मल से जुगाड़ हो गए हवे। हमन के देसी जुगाड़, घर में जत्ता भी सामान रहिस, तत्ता ला हमन जोड़ जुड़ा के देखे दे ना, जो नॉर्मल थर्मोकोल के सोल, तेकर से हमन एकर स्टैंड बना दे हवन। अब आयरन ला हमन चालू कर देथन, मतलब प्रेस। तो जानबूझ के मैं हा, काय कहिथे ला यार, ओम? अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। चीनी मिट्टी के बर्तन ले हे, काबर कि मोला करंट से बहुत डर लगथे। डाल देथन एमा, ठीक है। आयरन हा गरम अब चालू हो गया, बदबू आथे गरम होए के। चाय पत्ती डाल देथन। दोस्तों, एमे राख देख सकत हवा, पूरा पानी हा गरम होए बर चालू हो गया, अगर आवाज सुन सकत हो तुमन। आवाज आइस धन नहीं। अब एमा डालथन हमन चाय पत्ती, ज्यादा नहीं डालन, ठीक है। अब डाल देथन एमा शक्कर। तब तक दूध ला निकाल लेथन ओमे। भाई साहब, थोड़ा पकड़ना। हटत नहीं। अब एला थोड़ा उबलन देथन यार। देखा, जो नॉर्मल चाय बनथे, उसने चाय बने बर तैयार हो चुका हवे हा। दोस्तों यार, बहुत टाइम तो हो गया, मतलब 1-1.5 मिनट हो गया एला उबलत। अब एमा दूध डाल देथन। ठीक है, अब एमा हमन दूध डाल चुके हवन। अब कम से कम एला 2-3 मिनट फिर उबाले बर लागही, ज्यादा से ज्यादा चल धीरे धीरे उबलत हे तो 5 मिनट उबाल देथन। ओकर बाद एला टेस्ट करके देखबो कि एकर नॉर्मल चाय सही स्वाद आही या फिर एकर टेस्ट कुछ अलग ही रही। दोस्तों, हमन के चाय लगभग लगभग बन के रेडी हो गया लगत हे यार। कभी कि आवा, पास में आवा। देखा, एमा जो चाय मन ह ठंडा हो जाथे तो ओकर ऊपर जो परत जमथे ना, उसने टाइप से बना, मतलब जमे चालू हो जाथे बार बार। ये दे जो टुकड़ा दिखत हे ओकरे हरे, ऐसे मिला दे रहेन हमन अभी ओला। दे, अभी भी देख सकत हे दे। अउ जो गैस म अउ इंडक्शन म जो उबलथे, उसने तो उबाल नहीं मारत हे बहुत तेज, लेकिन ये उबलत हे। चाय पत्ती मन ऊपर आत हवे, दिखत हवे, तुमन ला कैमरा म दिखिस तो ये जो अभी पिछला क्लिप चले होही तेमा मोला लगता, अउ अभी एला उबलत कतना टाइम हो गए? 5 मिनट तो हो गिस होही। तो अब एला ट्राई करके देखथन, कप में डालबो अउ एला ट्राई करके देखबो अउ तुमन ला टेस्ट बताबो कि कैसे होथे। दोस्तों, फिर मैं चाय ला कप में निकालें अउ हमन के चाय फीका नहीं, एकदम ज्यादा गाढ़ा बने रिसे। और अब बात करथन चाय के स्वाद के। Oh my God! ऐसे कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी। चाय के टेस्ट बिल्कुल नहीं बदले रिसे दोस्तों, एकदम नॉर्मल रिसे, जैसे घर में बनथे। मैं चाय ला ओम ला भी टेस्ट कराएं, उहू ला चाय बहुत पसंद आइसे। ओके, अब एक्सपेरिमेंट काम तो बहुत अच्छा तरीके से करथे। और ये वीडियो तुमन ला पसंद आइस होही तो वीडियो में लाइक करहा, कमेंट करहा, शेयर करहा और सब्सक्राइब के बटन दबाए मत भुलाहा।